कइसे बे तौलइया, हमला तौलबे कि तोर मालिक करा जांव? अब बाबा, अरे एक एक करके तौलहूं ना गा, रुका ना, तुमन काबर लड़ई होवत हव? नहीं, नहीं, हमला पहिली तौल। वहाँ बिहनिया ले हमन आए हन, एखर ला तैं पहिली तौलत हस। त तोर का पिरावत हे, हमर पहिली तौलत हे त? काबर नहीं पिराही, हमन पैसा दे हन एला। अरे, तिही बस पैसा दे हस का रे, हमन पैसा नहीं दे हन? वाह रे छुछुंदरी, हमन पहिली के हन, तैं तो अभी आए हस। तैं पहिली आ, काली के आ, परन दिन के आ, एक हफ्ता, एक महीना पहिली के आ, लेकिन हमर ह पहिली तौलाही। अइसे कइसे तोर ह तौलाही? चल रे तौलइया, हमर ह पहिली तौल। हव, हव, हमर ला तौल रे जल्दी। ए ददा, ए ददा, ए ददा। ये दे, देख लेवा वो बनिहारिन हो, जतना तुंहर आँखी में धनहा खेत मन दिखत हे ना, ओतना हमरेच आय। आई हाय गुड्डू, तुंहर खेत में तो धाने धान दिखत हे गा, काय खातू डारे हा? अरे भौजी, हमन ना पूरा देसी खेती करथन, देसी। एमा ना मैं हा चार ट्रैक्टर कुकरी ले डारे हंव। आई, कुकरी खातू डारे हो का गा? त भौजी, कुकरी खातू डारे हंव, तभे तो इतना रगरगा के होय हे। आई, तेकरे पाय के बने होय गा तुंहर धान हा। हमन डारबो रे भाई अगले साल ले। कइसे बेटा चिंगरी? हाँ दाई। ले त भौजी, तोर लइका ला मेड़ में छोड़ दे। अउ लेवा, जल्दी जल्दी चालू करे रे भाई। चला वो नोनी हो, अपन अपन हंसिया धरा अउ खेत में उतरा रे भाई। अबे, अबे ठकला, देख तो बे भौजी कइसे मुंह फुलो डरे रे। अबे तैं भुला गेस का रे पकलू, हमर मोंगरा भौजी ह शहर ले आहे, शहर ले। अउ ये सारा डेमचुल ह शहरी डौकी ला धान लुआए बर लावत हे, त काय मुंह नहीं फुलोही, त का हंसही बे? चुप बे, मैं पूछत हंव, रुक भौजी करा। कइसे वो भौजी, काबर मुंह फुलो हस वो? अरे का बतावंव गा गुड्डू, मैं कभू खेत खार के मुख नहीं देखे रहेंव। अरे तोर भैया निपोर के मोला धान लुआए बर लाहे। का कहेस रे सारा डौकी, दिन भर तो तैं इंस्टाग्राम में रील बनात रहिथस, आज एक दिन खेत आ गेस त का बिगड़ गे वो तोर? वाह, वाह गा निपोर के डौका, बड़ा शादी के पहिली तो कहत रहेस, तोला खेत खार नहीं लेगंव कहिके, अब काबर लाहस? हाय ददा, यहाँ खेत खार में आके इमन कइसे डौकी डौका लड़ई होवत हे गा? सुन रे सारा डौकी, तोला घर में रहना हे त कमाए ला पड़ही, तोर इंस्टाग्राम के रील में घर नहीं चले। आई देखत हस ओ फदामा, तिहां झन करबे बहिनी अइसने डौका करा शादी। त तोर आँखी फूट गे गा डौका, आए तो मैं धान ला लुए बर, चला लुबो अब। देखत हस बे ठकला, कइसे भौजी डेमचुल भाई के मुंह बंद कर दिस। हव भाई, डेमचुल भाई के तो हवा निकल गे रे, हमर भौजी के आगू। चलन रे सारा हो, तुमन काय बकबाय देखत हो, जल्दी हंसिया ल धरा। अरे आथन डेमचुल भाई, आथन गा। चला ओ बनिहारिन हो, जल्दी जल्दी हाथ ला चलावा रे भाई, आज मैं सब्बो खेत ला लूना हे। आई लुआ जही गुड्डू, लुआ जही गा, हम तो वहाँ जांगर के टूटत ले लूथे। अउ तुमन बे सारा हो, दू करपा लुए नहीं हो अभी, अउ हांफे ल चालू कर देबे। ये ददा, कनिहा पिरा गे डेमचुल भाई। तोर ऐसी तैसी साले, बड़ा तो गाना गात रहेस ना, मैं किसान आंव गा भैया, धान लुए बर जाहूं मैं किसान आंव। अब का होगे बे, लू ना धान, साले दू करपा लुए नहीं हे, कनिहा पिरा गे कहाथे साले जांगर चोट्टा। हाँ बे ठकला, महूं ह जिंदगी में कभू धान लुए बर नहीं आए रहेंव रे, अउ ये 200 रुपया पैसा, अउ एक पौवा दारू के चक्कर में भारी बड़े मिस्टेक होगे भाई। वाह रे साले पकलू, तोला कोन आए कहिस बे, तोर दाई ल नहीं भेजतेस रे? अरे का बतावंव डेमचुल भाई, मोर दाई ले लवेरिया, मतलब मलेरिया होगे गा, तेकरे पाय के खटिया में सुते, अब का करंव, 200 रुपया कमाहूं त ओकरे इलाज ल कराहूं कहिके आए हंव। ये दाई, त साले अइसने नहीं बता देस बे, 200 रुपया अभी दंव का रे बता। अरे, ये पकलू के दाई ला का होगे? ओला तो मैं आज बिहनिया कुन मंडल के खेत में धान लुए बर जात देखे रहेंव। अरे नहीं लगे डेमचुल भाई, नहीं लगे रे, तें सांझ कुन देबे, जब लू के जाबो ना तेतका बेर। त सांझ कुन तक तोर दाई बांच जही रे? त नहीं बांचही डेमचुल भाई, हमर दाई के तो वहाँ कोरोना कुछु नहीं उखाड़ सकिस, त मलेरिया का चीज हे? अरे दादा रे, कोरोना होगे रिहिस का रे तोर दाई ला? तब बोले कुछु नहीं उखाड़ सकिस मोर दाई कोरोना ह। कइसे बे पकलू? मैं तोर दाई ला वहाँ मंडल के खेत में धान लुए बर जात देखे हंव, त तें कइसे ओला मलेरिया होगे कहिथस बे? आ बाबा, साले चुप ना रे, चुप ना रे, मैं तो वहाँ डेमचुल भाई ला बेवकूफ बनात रहेंव कि मोला जल्दी 200 रुपया दिही त साले दारू ल पीबो साले दूनों कोई। अरे वाह पकलू भाई, मस्त उल्लू बनाए हस रे डेमचुल ला, साले ला मजा आगे। अरे चुप ना रे सारा, सुन डरही पीछू म ते हे। अरे कइसे करत हस वो भौजी, जल्दी जल्दी लू निपोरी, वहाँ दाई आही त निच्चट बखान डरही तुमन ला। अरे लुवत तो हन गा गुड्डू, लुवत तो हन गा, वहाँ हार्वेस्टर थोड़ी ना हरन जो एक घंटा में लू देबो। देख ले वो भौजी, तिही ह सबले पिछुआ हस, वहाँ नान नान टूरी मन ह तोर ले अगवा गे। दाई वो, दाई वो, दूध पीबो, दूध पीबो। चुप हे रोगहा, तोर मारे मैं पिछुआ गे हंव, एती गारी खवात हस खेत मालिक से। मैं नहीं जाना, मैं दूध पीबो। कहाँ कहाँ इटवा लाड रे, ओखर मारे गारी खाय ल पड़त हे दादा। अब वो भौजी, तोर लइका तो रोवत हे वो, दूध पिया दे न बिचारा ला। बेचारा रो रो के चड्डी मूत डरे हे। रोवन दे रोगहा ला, आंगनबाड़ी जातिस त मोर करा खेत आहे। दूध पीबो, दाई वो, दाई वो, दूध पीबो। डोकरी, ए डोकरी, कहाँ हस वो? आई का होगे जी, काबर अतेक चिल्लावत हो? अब ये कोन हरे? अब वो डोकरी, ये हमर गांव के ठेकेदार ए, एकरे अंदर पूरा हार्वेस्टर के काम ह होथे। तोला लुआना कि नहीं लुआना है निपोर? जल्दी चल ओती, मोर हार्वेस्टर ला खड़ा करा दे हस। अरे लुआबो ना गा सियान, लुआबो ना, तभे तोला धर के लाए हंव। हमर वहाँ 3 एकड़ खेत हे, 3 एकड़। कस गा डोकरा, ते भुला गेस। ओती हमर लइका ह जम्मो बनियान ला धर के धान लुए बर चल दे हे। अउ ते ह निपोर हार्वेस्टर वाला धर के आ गेस। हाँ बाबा, मैं तो भुलेच गे रहेंव वो डोकरी। अब महूं ह यहाँ हार्वेस्टर वाला धर के आ गेंव। काबर नहीं भुलाबे, काबर नहीं भुलाबे? दिन भर तो तोर नशा नहीं उतरे। मार ये हमर लइका ह धान लुए बर गे हे, अउ ये निपोर के ह हार्वेस्टर वाला धर के आ गे। ले ना, का हो गे वो डोकरी? अभी 10 बजे हे, कतेक कन लू डरे होही बनिहारिन मन ह? अरे वहाँ 9-10 झन गे हे निपोर, हमरो घर के बेटा बहू मन घलो गे हे। वहाँ आधा खेत ह लुआ गे हे, अउ तैं ओमा हार्वेस्टर चलाहूं कहिके हार्वेस्टर वाला धर के आ गेस। ले वो डोकरी, गलती तो हो गे मोर से, अब का करों तिही बता। हाँ? अउ का करबे? ओतेक झन बनिहार आहे, नहीं लुआन हार्वेस्टर मा, भेज दे एला। अरे कइसे करथव गा? ओती सरदार ह मोर अगोरा में हार्वेस्टर ला खड़ा करके बइठे हे, अउ तुमन निपोर नहीं लुआहूं कहिथव। अरे मोरे गलती हे गा ठेकेदार, ले ना एक कन माफ कर दे। तैं गा सियान मोला 1000 रुपया दे। 1000 रुपया? का के 1000 रुपया बे? वाह रे सारा, मोर हार्वेस्टर ला रुकवा के तैं यहाँ चोचला करत हस। अभी तक ले मोर हार्वेस्टर ह चलतिस त कई हजार ला छाप लेतेंव। चल अब 1000 ला दे। बाबा, देख तो डोकरी, यहाँ तो 1000 रुपया मांगत हे वो। का के 1000 निपोर? कइसे वो सियानिन, तोरे डौका ह धान लुआहूं कहिस हे, त मोर हार्वेस्टर ला रोक के रखे हंव। ओती मोर हार्वेस्टर ह खड़े हे, अउ तुमन नहीं लुआन कहिथव, त मोर हार्वेस्टर के खर्चा ल कोन दिही वो? देवा 1000 रुपया बता दे हंव। देख ले, देख ले गा डोकरा, सब तोरे मारे होवत हे। दारू के नशा में कुछ याद नहीं रहा निपोर के ला। तब का करंव वो डोकरी, देच ल त लगही 1000 रुपया, मोरे कारण इकरो घाटा होही। तैं निपोर के 1000 रुपया देबे, उही 1000 ला दे के हमर आधा धान ला लुआ दिही। चल, चल खेत कती धान ला लुआबो। अरे वाह वो डोकरी, बने दिमाग लगा हस वो, तेहा बचा लेस मोर 1000 रुपया ला। ले चल गा गौटिया, हमर खेत के आधा धान ह लुआ गे होही, त आधा खेत ला हार्वेस्टर म लुबे निपोर, तभे दुहूं तोला 1000 रुपया ला। का फोकट म लेबे? अइसे बात हे, ले चल तो फिर तोरेच खेत म चालू करवा दो साले ला। कइसे वो मठल्ली दीदी, का लाय हस वो टिफिन म? अई मोला कहेस बहिनी, साग भात लाने हंव वो। त का साग लाने हस वो निपोरी, बताबे वो। अई का बतावंव वो बहिनी, काली जे चिंगरी के ददा ह ना, बड़का जनिक देसी कुकरा धर के आ गे रिहिस वो, उही ला रांधे रहेंव। त उही ह रात कन के बांच गे रिहिस एक कन, तेला धर के लाय हंव। अरे दादा रे। अई सुन तो वो मठल्ली दीदी, हमर घर ना वहाँ साग ह नी चुरिस वो, त सोझे भात धर के आ गे हंव। त मैं कहत रहेंव दू चार फोरी दे देतेस वो। मैं जानत रहेंव ये ललचहिन अइसनेच करही कहिके। तेकरे पाय के मैं ह एकरो बर दू चार फोरी उपराहा लाय हंव। अई ले लेबे वो निपोरी, ले लेबे। तें काबर दुच्चा खाबे? आज तो कुकरा साग खाहूं संगवारी हो, मजा आ जही रे। अई सुनत हस बे ठकला, वहाँ मठल्ली भौजी ह कुकरा साग धर के आए रे। देख ले गा डोकरा, देख ले, इहाँ आधा खेत ह लुआ गे हे, तेन म तैं हार्वेस्टर चलवाहूं कहत हस। डेमचुल, अरे बेटा डेमचुल, आ तो रे। अरे बाबू, दाई, तुमन काबर आए हव गा? तुमन धान लुहू का? अरे का बतावंव रे बेटा, ये निपोर के डोकरा ह हमन बनिहार मन से धान ला लुआत हन, तेला भुला के हार्वेस्टर ला बला डरे हे। ओ दे पीछू खेत म खड़े हे। वाह गा बाबू, तीं तो कहे रहेस का गा, जा बनिहार ला खोज के धान ला लुआबे कहिके, अब तीं च हार्वेस्टर ला डरेस। अरे कहीं नहीं होय बेटा, कहीं नहीं होय रे, तें ये सब्बो बनिहार मन ला छुट्टी दे दे, अब हमर सब्बो खेत ह हार्वेस्टर म लुआही। हाँ गा बाबू, अइसनेच करथन गा, हार्वेस्टर म लुआ देथन, तहन डोहारे अउ मिसे के झंझटे खतम हो जही। सुना वो बनिहारिन हो, चला वो, छुट्टी हो गे। अई का हो गे गा गुड्डू? अभी तो जम्मो खेत ह बांचे हे, अउ तैं छुट्टी हो गे कहिथस निपोर। अब वो भौजी, हमर ददा ह ना, वहाँ हार्वेस्टर ला धर के ला डरे हे। अब जम्मो खेत ह हार्वेस्टर म लुआही, तुंहर छुट्टी। चला, चला, अपन अपन घर चला रे भाई। अई तुमन ला हार्वेस्टर म लुआना रिहिस गा गुड्डू, त हमन ला काबर बुलाए हव गा? चला, हमर फुल रोजी देवा रे भाई। हाँ बहिनी, एकदम सही कहत हस। हमन ला फुल रोजी दिही, तभेच निकलबो ए खेत ले। अई नाराज काबर होत हव वो भौजी? 200 रुपया रोजी अउ एक पौवा दारू केहे रहेव ना, तुमन ला 200 रुपया दुहूं, एक पौवा दारू बस ले छोड़त हंव रे भाई। अई बने हस बहिनी, इहाँ 12 बजे हे, अउ हमर छुट्टी होगे कहत हे, अउ फुल रोजी घलो देबो कहत हे। चलो बनिहारिन हो, छुट्टी होगे, छुट्टी होगे। ले गा सरदार, जल्दी जल्दी इखर धान म चला रे भाई, परेशान कर डरे हे इमन ह मोला बिहिनिया ले। अरे तुसी फिक्कर ना करो पाजी, हम किस लिए बैठे हैं? ड्रुन, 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 टिटिट। डेमचुल, अरे डेमचुल, कहाँ हस रे? अरे टुरा हो, मोर बेटा डेमचुल ला देखे हो का रे तुमन ह? कोन जन साले ह बिहिनिया बिहिनिया ले कहाँ निकले हे तेन ह? अब बाबा, का होगे कका, काबर अतेक खखवावत हस? का बतावंव रे टूरा ला, ये कंटेक्टर म सबो धान ला भरे लगतिस, त कहाँ निकले हे तेन ह? अरे कका, तोला बनिहार चाहिए ना, हमन भर देबो तोर धान ला ट्रैक्टर में। कइसे रे टूरा हो? हव। जानत तो हो रे बेटा, मैं गरीब आदमी, तुमला एक पौवा दारू पिला दूँ, पैसा कौड़ी नहीं दे सकंव रे भाई। ओके, चल जल्दी। ड्रुम, ठेक, ठेक, ठेक। ड्रुम, ठेक, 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 ठेक। देख कका, बने जगह लगिस गा, नहीं तो पीछू कराओ। अरे नी लगा, नी लगा बेटा, एक नंबर जगह लगा हस। पंचू, ए बेटा पंचू, लेवा बेटा, लावा रे धान मन ला, मैं झोंकत हूँ ट्रैक्टर में चढ़ के। अरे जल्दी धर ना कका, जोर से गड़त हे मोर ठकला हा। वाह रे बेटा ठकला, एके ठन में फट गे रे। ले कका, धर गा, धर गा, अब्बड़ गड़त हे तुंहर धान हा, का धान हरे? ए दे रे, ए दे रे। देख तो साले ठेकला, दू ठो बोरा ल उठा म पाद डरिस। अरे रे रे बेटा, ले रे, ले रे, ले रे, ला रे, ला रे, ला रे, ला रे। वाह रे, तोर ऐसी तैसी सारा भिंदोल, खुद तो एक ठो उठात नहीं हे बड़ा, मोला पाद डरिस कहाथे सारा हा। अबे साले ठेकला, तोला दारू पीना हे कि नहीं रे? दारू पीना हे तो जल्दी जल्दी डोहार बे। ले त कका, एदे ट्रैक्टर भरा गे, अब हमर चेपटी ला ला। ए ले धर बे तुंहर दारू ला। हे, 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 दारू पीबो, दारू पीबो, दारू पीबो। हमन दारू पीबो रे, टोटा के आत ले दारू पीबो। अबे साले हो, मोरो बांटा के दारू मत पी दिहा। ले गा कका, तोर सबो धान ह तौला गे। त बता जी, 3100 रुपया कुंटल में मोर 20 कुंटल के कतना बनिस? अरे, येला तेहा साहब से पूछ ना कका, ओ दे जा बइठे हवय कंप्यूटर में। अई, जावा ना, देखा ना जी, अब हमन ला तौलही कि नहीं? अरे, के पइत जावंव, चार पइत तो हो गे जावत। वहाँ 100 रुपया घलो दे रहे हों, जल्दी आही कहिके, तभो साले आवत नहीं हे। त जावा ना, एक घाव देख के आ जावा ना जी। अउ कतेक ला जावंव? आना रही त आही, नहीं तो बइठे रही तीर। बइठे रही ता, मोर का जात हे? अई, सुने जी, उमन 100-100 रुपया दे कहाथे, तभो ले उंखर धान अभी तक ले नहीं तौलाए। ते जा ओला 500 रुपया दे के आबे, त हमन ला जल्दी तौलही। हव, ओ टुरा तो मोर पहचान के हरे। अरे पहचान के रहे चाहे झन रहे, जा बढ़िया जल्दी सेटिंग कर अउ तुरंत हमर ला तौला भाई, यहाँ पानी ह गिरो गिरो करत हे। हव, हव, जात हंव, पानी वानी गिर जही त लफड़ा हो जही। अरे जय राम गा तौलैया। जय राम, जय राम। अरे चल ना गा, हमर धान ला जल्दी तौल देबे। वाह रे तोर ऐसी के तैसी, यहाँ देखत नहीं हस बे, इखर ला तौलत हंव त तोर म कइसे जावंव? अरे ले ना यार, खर्चा पानी बर ले लेबे ना थोर थार। अब करेस ना काम के बात, त कतका दे देबे? वाह रे तोर ऐसी के तैसी, बड़ 1000-500 देत हंव जइसे कान म बोलत हस, अउ वहाँ 50 रुपया दूहूं कहत हस। चल लाइन म लग, जब तोर पारी आही तब तोर धान तौलाई। अरे सुन ना यार, 50 रुपया छोड़, 500 रुपया कइसे रही? चल ठीक हे, अब तोरेच ला तौलबो। चल ना जी, जल्दी तौल दे। हव, हव, ले चल, चल। देखे, प्लान बन गे ना, आवत हे टूरा तौले बर। ले गा बबा, तोर ला अब खाना खा के बाद तौलबो, अभी खाना खाए के छुट्टी हो गे। वाह रे साले घुस खाऊ हा, ए दे थोड़ा अउ बचे हे, तेला तौल दे ना। ले ना खाना वाना खान दे ना गा, खाना खा के बाद तोरेच ला तौलहूं। अई, हमर ले बाद में आइसे, तेखर तौले जाथे, ओ भड़वा तौलैया हा। अबे, कहाँ जात हस रे? एती आ तो। का हो गे? कइसे बे? हमन ला काबर नइ तौलत हस तेहा? हमन पहिली के आए हन, तेखर का होही? वहाँ ओ दे बाद में आइसे, तेखर ला तौले जात हस। ले ना, ले ना बबा। वइसे नइ होय रे भाई, जेन पहिली आइसे, ओकरे ल पहिली तौल। हव, हव, हमन पहिली आहन, हमर ला पहिली तौल गा। अरे, इहाँ पहिली आए, बाद में आए, तेन ह नइ चले। जेन ह जादा घूस देथे, ओकरे ल पहिली तौलथन। वाह रे तोर ऐसी के तैसी, साले दूधी घाव 100-100 रुपया दे हंव, त कम पर गे का रे तोला? अरे, अगला आदमी जादा दे हे ना गा, त तोला कइसे तौल दंव? अरे आ ना यार, जल्दी तौल दे। हव, हव। रा रे रोगहा, तोर मालिक ला बताच ला पड़ही तइसे लागथे। देख वो दाई, तें गारी वारी झन दे। हव, हव, तोर मालिक ला बताच ला पड़ही रे बेर्रा। देख गा सियान, तोर डौकी ल संभाल, मोला गारी देवत हे सोझे। जा जल्दी तोर सेठ ला बुला के ला, नइ तो मैं जावत हंव तोर सेठ करा। अरे, अरे, झन जावा गा मोर सेठ करा, ए दे, दे तौलहूं ना तुंहर धान ला, ए दे जल्दी करहूं। ले, लावा जल्दी लावा गा। अरे जल्दी ला ना गा, मार कांक कांक के लावत हस। ठीक हे, ठीक हे। वाह, अई देखा जी, देखा जी, इमन कइसे धसाय लेवत हे। ले रे तौलैया, जल्दी तौल। अरे, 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 दादा, उतार एला उतार, बीच में तौलावत हे यहू हा। कइसे बे तौलैया, हमन ला तौलबे कि तोर मालिक करा जांव? अब बाबा, अरे रुका करके तौलहूं ना गा, रुका ना, तुमन काबर लड़ाई होवत हव? नहीं, नहीं, हमन ला पहिली तौल। वहाँ बिहनिया ले हमन आए हन, एखर ला तें पहिली तौलत हस। त तोर का पिरावत हे, हमर ला पहिली तौलत हे त? काबर नइ पिराही, हमन पइसा दे हन एला। अरे, तिही तो पैसा दे हस का रे, हमन पैसा नहीं दे हन। वाह रे छुछुंदरी, हमन पहिली केहे हन, ते तो अभी आए हस। ते पहिली आ, काली के आ, परन दिन के आ, एक हफ्ता, एक महीना पहिली के आ, लेकिन हमर ह पहिली तौलाही। अइसे कइसे तोर ह तौलाही? चल रे तौलइया, हमर ह पहिली तौल। हाव, हाव, हमर ला तौल रे जल्दी। ए ददा, ए ददा, ए ददा, तुमन कइसे करत हो गा? अरे सुन रे तौलइया, हमर ह पहिली तौलाना चाहिए, नहीं तो तोर धनिया ल बो दूं रे टूरा। आ बाबा, अरे हो तो गे दाई, हो तो गे, चुप रहिबे वो। चल तो जी, एखर मालिक ला बला के आबो, चल तो। अरे जा ना रे, तोर मुख ला टारी तीर ले। ले रख हमर धान ला। अरे रे रे, ये तो हमर धान हे गा। ले तो, ले तौलबो, धर तो। अरे अरे, कइसे तौलबे? महूं देखत हंव तो। ले रे, ले, तौल रे। अइसे कइसे तौल दिही? हमन तुंहर ले जादा पैसा गिने रहेन रे नकटी। अरे तराजू म तौलही रे, तराजू म तौलही। अउ कइसे तौलही? ए, हमन तो जानतेच नइ हन ना, एला तराजू म तौलही तेला। हव, तैं रे अनपढ़, तैं का जानबे? हव, नइ जानत रहेन, तभे तो हमर आधा धान ह तौला गे। देख, तोर आधा तौला गे ना, अब हमर तौलाही। का कहे रे? हमर तौलाही, हमर तौलाही। अइसे कइसे तौलाही, महूं देखत हंव। चल हट रे नकटी, ए तीर रे। ले, हमर धान ला जल्दी लावा जी तुमन हा। कहूं नान जी, हमर धान ला, हमर धान तौलाही अब। ते मोर दिमाग ला खराब झन कर रे नकटी, नहीं तो इही तीर खूंद खूंद के मारहूं तोला। अउ ते जल्दी लान ना जी, जल्दी तौलाबो। ले, कइसे तौलबे देखत हंव महूं हा, चल तौल के दिखा। अरे तौलइया, सब तोहरे सेती हरे। अरे शांत हो जावा मोर दाई हो, शांत हो जावा, एक एक करके तौलाही तुंहर धान हा। इही रोगहा के सेती होत हे ये झगड़ा, मारा रे सब कोई मिल के। ले रे बेर्रा, अउ घुसका बे।